जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर घर भी वही माटी वाला काम चलत हे, घर फूटत हे, बहुत सारा फूट गए हे, थोड़ा सा और बचे हे, माटी बहुत सारा निकलत हे, माटी ला कहाँ रखना हे समझ नहीं आते। तो मैं आप मन ला दिखात हूँ। हाँ, आ जा, आ माटी फेंकबे, आ। भाव्या माटी फेंके बर आत हे। कटोरा, कटोरा का में फेंकत हस बेटी? डब्बा में? हाँ, डब्बा में। अरे तरफ दाई ह चाउर निमारत हे, खाना बनात हे। अरे मोर गुरु ह मोर पाछू पाछू आ हे, काम करहूँ कि डब्बा धर के देखो। एला लेगत हँव मैं ह, बने रहो ब्लॉग में। चाउर में कला मोला छोड़े मारे हुई जगह। बस माटी से माटी हवे। चलो संगवारी हो, बहरी पार दिखाथों माटी कहाँ रखत हन तेला। देख सकत हो घर फुटत हे त अतना ज्यादा माटी निकलत हे, सब माटी मन ला यहाँ गांज के रखे हन। अभी बहुत सारा माटी अउ निकलही, रखे कोई जगह नहीं है। देख सकत हो हमर बाली रिहिस, बाली ल उझार देन। ये सब मीठा लीम इतना पूरा दब गे हे, सेमी एमी सब चीज खा गे हे, मुनगा पेड़ ये भी टूट गे हे। ओती चिरपोटी टमाटर रिहिस हे, ये मिर्चा पेड़ हे, सब कमचिल वमचिल माटी में पूरा दब गे हे। दो चार घर के मन लेगिस भी हे माटी ला, फिर भी पूरा मतलब यहे हो गे हे। माटी बचे हे, बहुत सारा बचे हे। ये दे, ये सब अतना रखे के बाद सब माटी मन बच गे संगवारी हो, दिखात हँव मैं सामने से। भाव्या का करत हस? कमे? डब्बा में कदे कर रखथस माटी ला? चल रखबे। चल, चल, चल। चल, देखो संगवारी हो, मोर बेटी माटी डोहारत हे। भाव्या हा। आराम से चल बेटी। हाव। सब देख सकत हो संगवारी हो, फूटे के बाद कैसे दिखत हे तेला। ये यहाँ से जो डाढ़ा निकले ना, वहाँ तक बनही। और ये माँ मन के रूम है, भोंगरा हो गए हे, माँ मन के रूम है, देखो ये दे। हाँ पापा, आत हूँ, आत हूँ। बहुत माटी है अभी, ये पर्दा फूटे के बचे है अतना से, और एकर भी माटी निकलही अभी। एकर मन के माटी कहाँ रखबो, जगह नहीं है माटी निकाले बर। ये सामने जो दिखत संगवारी हो ऊपर, ये भी फूटही। हाव बेटी करा, कहाँ है बेटी है? चल, चल, लेग, चल। चल, लेग, माटी लेग बेटी, चल। ये दे भाव्या लेगत संगवारी हो, माटी फेंके बर जात हे भाव्या ह नाली पार में। चल बेटी, कदे कर फेंकबे? चल फेंक। फेंक बेटी। ऐसे। माटी फेंकत हव का? तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, देखथन आगे आगे ओती का काम चलत हे यार, सब भूटा माटी में चनाए हन। संगवारी हो, हमर गांव नंदिया बइला आए हे। काय चाचा, नदिया बइला ताय? नदिया बाबा, नदिया। जच्चो। नदिया बइला, नंदिया बइला। गाँव डहन आथे अइसे नंदिया बइला, पहिली बिकट आए। हाँ। अब कम आथे अब। कम हो गए ना। मस्त सजाए हे, भोलेनाथ ला बिठारे हे मुड़ी में। नंदिया बइला। अउ संगवारी हो, हमर घर के नेव खनाए चालू हो गए हे। ये देख सकत हो, कालम गड्ढा खनाए के चालू हो गए हे। वीडियो में आथस मामा ते ह। बना दे, बना दे। तन मोबाइल में देखबे। धान मिंजत रहे न। नहीं। हाँ। ओए ढीमरा गोविंद घर में पूरा धान ला इसने रापा म सकेलत हे। वो बना रही। ये सब के मोबाइल में जाही हे। देखो संगवारी हो, गड्ढा खने चालू हो गए हे। अब एकर बाद में ये पूरा माटी ल फेंकना हे, ये गड्ढा कंप्लीट होही तब। एमे कॉलम गड्ढा हरे, पूजा पाठ हो गए हे। आओ भाई, हमर जाली मन माड़े हे बाहर में, देख सकत हो पहाड़ जैसे बन गए पूरा। एहे के माटी के, माटी रखे के जगह नहीं रहिसे, तो वहाँ भी रखेन माटी ला, यहाँ भी रखेन, पूरा पहाड़ जैसे गंजा माटी है, बहुत ज्यादा माटी, यहाँ भी माटी माढ़े है। और ये चिमनी बत्ती, ये चिमनी बत्ती संगवारी हो। काली नाम है, काली, नदिया बइला के काली। और काली। बाय बेटे। चल तो जय कर तो नांदी बाबा के, काली के जय कर दे। ये नहीं, ऐसा करो तो यार। ये नहीं पाना। वो कहाँ है? वही कैसे पैसा दे लाए थे। जय करो, जय। जय काली का। अरे आशीर्वाद। ए काली। अरे देंगा। दुआ करेंगा। काली। चलेंगे अभी। माँ चावल देवत हे। काली, चावल खा लो, काली। चावल खाए ना। चावल, चावल, हाथ में कहाँ? अरे आशीर्वाद देंगा, ए काली। चलो।